जी, राम राम जी। कैसे हैं आप सब? आशा करते हैं आप सब अच्छे होंगे। भाई हम भी अच्छे हैं। सुबह के 11 बज चुके हैं। सिमरन और सिमरन के डैडी तो चले गए थे ड्यूटी पर, सिमरन के डैडी ड्यूटी पर चले गए थे और सिमरन चली गई स्कूल में। तो जी 11 बज गए। मैं तो झाड़ू तो मैं सवेरी मार दिया था, 6 बजे उठ के ही मार दिया था सवेरी झाड़ू। झाड़ू मार का फिर इन्नू भेज का, सिमरन नू, इसके डैडी नू भेज का, गोहा गूहा गेर का, फिर अपना मैं भी अपना भांडे भूंडे साफ कर का, मैं रोटी खा का, मैं भी रजाई में पड़ गई नह का। और मन्नो तो जाडा चढ़ गया था नह का, और रजाई में पड़ गई। मेरी लगी आँख भी, मेरी दुखा बाँह। रात नू मैं सौंदी कोई नहीं, 1-1:30 बजे के बाद तो मेरी आँख खुली जा, तो मैं सौंदी कोई नहीं। मेरी लगी आँख, मेरे ते तो लवप्रीत ने ठाया एक जा, कहा मम्मी जी उठ जाओ, 11 बज गए हैं। इसने भी नहीं ठाया, गोरन गेल खेल रहा, पूरे यार खेल में लग रहा। इब जे ठाया मन्नू आण का, चद का ठा देंदा, मेरा काम रह गया इस तरह ही कपड़े धोने दे मन्नू। हैं, धुप्पा निकली कोई नहीं भाई, धुप्पा इस तरह ही आ, और आ बदलवाई सी भी हो रही है, और क्या कहा, धुंध बहुत ज़्यादा, ठंडी हवा चल रही है, धुप्पा निकली कोई नहीं। चल कोई बात नहीं, कपड़े का तो कोई चक्कर नहीं, कहाँ का बाहर गेरने ते भी धुप्पा निकल रही है। लवप्रीत भी गोरन गेल लग रहा पूरा है। बुक चक ले अपनी, काम तेरा बहुत आया वा, ठीक है? दरवाजा लगा दे, दरवाजा लगा दे। काम तेरा बहुत आया वा, बुक चक ले, अपना काम कर ले। भाई यो बांधी थी मैंने तार यहाँ ते लेका ओ वहाँ तक, कपड़े धो का मैं यहाँ गेर दी हूँ। यहाँ न्यू हुआ, भी आराम ते अपना दरवाजा खोल दूँ, पीछे का गैलरी का दरवाजा खोल दूँ, अपना आराम ते हवा लगी जा, सूख जा। पर फिर भी न्यू हुआ, कपड़े धुप्पा में इस करका गेरा भी स्मैल सी नहीं आती है कपड़े में, मुस्क सी चली जा। वैसे तो मशीन में सूख जा, मोटे कपड़े तो जमी सूख जा, वैसे में जरूरत पड़ा थोड़े से जिस तरह की ये आदमी आई कमीजां कूजां हो, इस तरह की चीज़ां की जरूरत पड़ा। तो जी धुप्पा निकले, इस तरह का मौसम हो रहा, ठंडी हवा चल रही है बिल्कुल, और धुंध इस तरह ही है, धुंध गई कोई नहीं है। सवेर तो इतना बढ़िया मौसम हो गया था ना, एकदम ते सूरज निकलिया लवप्रीत, एकदम ते ही सूरज निकलिया। और फिर मैं कह रही, मैं आज फिर कल जैसा मौसम हो जाएगा, मैं धुप्पा निकल जाएंगी। तो अपना चार चफेरे ते इस तरह धुंध आई ना, जिस तरह बद्दल आया करा एकदम ते काल बोला वा, इस तरह धुंध आई, सूरज ने तो बिच्चों ही दब लिया बेचारे ने धुंध ने, हैं। और उसके बाद धुंध कोई नहीं गई। इस तरह यहाँ सवेरे इतनी ठंडी हवा चल गई, मैं कह रही, मैं कहा तूफान आवागा भी, तूफान ना, एकदम ते तूफान की तरह आया, इतनी ठंडी हवा चली, एकदम बहुत ज़्यादा हवा आई है। तो जी इब्बी भी थोड़ी थोड़ी हो चल रही है, शीत लहर चल रही पूरी ठंडी। तो सवेरे तो बहुत ज़्यादा हवा आई, किणियाँ भी आई, किणियाँ भी आई, पर इब जा क्या कहा, धुप्पा नहीं निकलदियां, धुप्पा इस तरह ही हैं। चलो जी, क्या करांगे काम। मशीन के ऊपर ते कपड़ा भी उतर का नीचे गिर गया, मशीन के ऊपर कपड़ा दिया था, नीचे गिर गया था, तेरे डैडी ने रखे होना साइड में, साइड में रखे। तो जी कपड़े पड़े मेरे धोने के, इब जब मैं धोऊंगी कपड़े, कपड़े मेरे पड़े हैं, झाड़ू मैंने मार दिया था सवेर, पोचा आज लगाती नहीं, कल लगाया था। तो ना कपड़े पड़े धोने के, नीचे चद्दर है, इसमें चद्दर तो आज धोई नहीं जाने की, क्यों हो रही है, धुप्पा नहीं है, चद्दर धोऊंगी फिर किसी टाइम, मैं कपड़े धोऊंगी जौन से पड़े हैं अब। तो आटा गुन्निया में रखा, सवेरे गुन्न दिया था मैंने फालतू का थोड़ा, मैं कहा दोपहरे नू मैं कपड़े के चक्कर में, मैं कहा कपड़े वो करूँगी, फिर असी रोटी खावा ना, सब्जी रखी है, आलू गोभी की भी रखी है, दही रखी है, मटर पनीर की रखी है, कोली दोपहरे का सर जाएगा, रात नू बनावांगे जो बनावांगे। तो जी रजाई समा मेरा इस तरह ही पड़ी है, मैं पड़ी थी ना, इन्हें ठाई जान का लवप्रीत, मम्मी जी उठ जा, जो ना ही उठांदा मैं तो सौंदी रहंदी, हैं, आज तो मैं सौंदी रहंदी। गोरन चले गया, गोरन आया हुआ था खेलण, लवप्रीत का दोस्त पड़ोस का ही, तो गोरन चले गया। मैं कहा भाई जा, गोरन तो कद का खेल रहा, सारे घर के भी रुक्के मार रहे होने, गोरन कहाँ गया, कहाँ गया। अरे डंगरा का पल्लड़ पुल्लड़ ठा दे, हैं? देख ले उन्होंने क्या कर रहे क्या नहीं बेचारे। ये कबाड़िया आया ही नहीं। हैं? कबाड़ लेने का। आया ही नहीं है। यहाँ नू ना बिल्ली टप्पी थी, देखे, ओ वहाँ से बिल्ली टप्पी थी और बिल्ली ने ना गोहा फोड़ दिया नीचे गेर का। आज तो इतनी हवा चली ना सवेर, देखे मिट्टी किस तरह उड़ी है, ने मोम जामे उड़ का, ओ वहाँ ते आए हैं लफाफे। चूल्हे पर वो भी गिर गया। चूल्हे में गिरे थे, ये हवा में गिरे आए तो हवा में गिरी आ, ये तो बिल्ली टप्पी थी यहाँ नू, थोड़ी हवा चली आ और किणियाँ भी आई हैं, बरीक बरीक किणियाँ भी गिरी। वो देखो लग रहा। चलो जी, जे करां अपना जौन सा रह रहा काम, कपड़े धोऊंगी, डंगरां नू देखूं, गोहा गाहा पीछा करूंगी, इनका गोहा गोहा करया हुआ, फिर अपना और काम करूंगी, कपड़े धोने के मन्ने तो जी। भाई धुप्पा निकल गई ऐन बढ़िया, ऐन तेज धुप्पा निकली भी, तेज भी क्या ठीक आ, ज़्यादा तेज भी नहीं है, मतलब ठीक आ, ऐन बढ़िया निकली भी। बैठे दे यहाँ सी, तीनों जने, मैं, सिमरन। तो जी बैठे थे, चाह पी बना का, सिमरन स्कूल में ते आई थी, चाह पी सिमरन ने तो चाह का कहा भी। आंदे संदार उसने चाह चाहिए, रोटी मिलो चाहे ना मिलो, चाह जरूर चाहिए। रोटी खावा की ठहर का, कह रही मम्मी ठहर के खाऊंगी, मैं चाह पीनी है। चाह पी बैठ के यहाँ सी ठीक निकली भी, हवा चल रही है, ठंडी हवा चल रही। तो जी यहाँ बैठे थे भी, चला भाई मैंने धोने कपड़े, तो मैंने डंगरा के नीचे झाड़ू मारया था, गिल्ला होया पता है ना, सवेर नू पल्लड़ गेर दे ना, तो मैं बैठी नहीं, इसका टूट गया बेचारी का खुंटा, वहाँ बांधी थी डिम्मक ने, नीचे तो खुंटा खा लिया इसका और टूट गया। पर कर साइकिल टूट गया इसका खुंटा, और इस लवप्रीत ने इसका खुंटा ने इसके नीचे दबा दिया कूलर के। भाई कोई कबाड़ी आला आवेगा, यो बेचना है उरे ते सामान, सोहना नहीं लगदा है, और सोहना नहीं लगदा बेचना। इसका खुंटा इसके नीचे दबाया हुआ खड़ी है, और ऊं डर आ भी कदी उरे ते ओ का ना खुंटा ही लेगा दौड़ जा अपनी माँ के नीचे जा, चुंगण ना लग जाए, हैं, चुंगण ना लग जाए, ये चक्कर है और कुछ नहीं। जो बैठ गई फिर तो उठने की नहीं है 2 घंटे सारे। तो न्यू तो परा खुंटे, पर वो छुआ वहाँ धुप्पा नहीं है, छुआ। ये लवप्रीत ने यहाँ ल्याण का गेरी है मिट्टी, मैंने कहा, मैं कहा, भाई थोड़ी सी मिट्टी गेर दे। वो कल वहाँ खेत में ना रोटावेटर मारा था, मिट्टी कट्ठी हुई भी थी वहाँ सी। तो मैंने कहा, मैं कहा, वहाँ ते ना थोड़ी थोड़ी ल्याण का तसले में पैका उरा गेर, उरा ना बिरला हुई भी थी। न्यू नहीं पता सौ सांप सलिंडा सौ बढ़ जा भाई, डर लगा फिर भी। रहन दे लवप्रीत, तो सौ चीज बढ़ जेगा, इस करके यहाँ मिट्टी गेरी है। इनके नीचे झाड़ू मारया, गिल्लो होया हुआ था पूरा, ऐन बुरी हालत कर रखी थी, गोहा तो गेर दिया था, दोबारा फिर झाड़ू मारया, आज दो बारी झाड़ू मार लिया। झाड़ू मार का तूड़ी गेरी है, अपना बैठ जाएगी आराम ते। ये तो परी नू देख रही बाहर नू, अपनी बेबी नू देख रही है। ये अंदरों खड़्या, वहाँ छुआ, वहाँ इसनू बांध नहीं सकते हैं, छुआ वहाँ सी। तो जी मुझे चला करा अपना काम, कपड़े धोऊंगी, कपड़े धोऊंगी। सिमरन हैगी, सिमरन कर रही लाड बच्ची का। कहे सिम्मी इसनू, कहे, कहते पारी करे। पारी के लिए मिला? कर दे। दोबारा, दोबारा करो। एक बार। दोबारा करवा। अच्छा, एक दिखी नहीं। एक बार, एक बार, एक बार। देख, इतनी चैंट करी हुई, कहा पारी कर दे मेरा। दोनों बहन भाई आने का कहा इसनू, ये भी जरिया स्यार होई हुई आ, चदी मुंह लगा देगी। बस सिमरन बस, इस तरह नहीं करे करदे हैं। ले, घास भी पाया करना इस पा, पानी पिलाया कर, घास पाया कर, अंदर बाहर करे कर इसनू। अंदर बाहर करे करी, गोबर लगा दिया इसने तेरे मुंह का, गोबर लग गया। कहिए लवप्रीत, कहे, इतनी स्यार हुई हुई है। भाई मैं बना रही आलू की सब्जी, कल्ले आलू। पहले तो सोच रही थी मैं साग बना लूँ, साग तोड़ा था मैंने, तो साग तोड़ा था, साग तोड़ा था, ये भी धोया नहीं है सबने, तो थोड़ा सा ही तोड़ा था, बन्यू हुआ दो टाइम का सर जा, जिस तरह रात को बनाया सवेर का सांझ का। ये हो गया, हाँ, धोना था, धोने में नहीं रखा। पहले तो सोच रही थी साग बनाऊँ, और अंडी तो गई तोड़ी, जिसमें बनाऊँ थी मैं वो माँ तोड़ी माँ, वो तो गई टूट। इब जाए वो चूल्हे पर बनाना पड़ेगा, पतीली में। पतीली में मेरे को बनता नहीं इतना, वो गोया जहाँ कि मेरी बाँह करका गोया नहीं जलता, बाँह दुखा ना इस करका। तो इसमें लगा टाइम, क्यों पतीली में तो फिर गोने में भी टाइम लगेगा, उसमें तो टाइम नहीं लगा। तो चार गोने मारे और ऐसा बन गया था, सीजन में बढ़िया स्वाद भी लगा था। ये इसमें पतीली में बनाना पड़ेगा। तो मैं कहा इसमें तो भाई धो का रख दूंगी, कल्लों कुल्लों देखी जाएगी, आज तो बना दी हूँ। और यह भी थोड़ा सा ही है, सरे ही नहीं है कहीं, थोड़ा सा दो एक मुट्ठियाँ। मैं कहा चलो सवेरे अपना कल्लों देखी जाएगी, जो कल्ले आलू बना ली मड़े से। तो सिमरन तो कह रही, मम्मी मैं रोटी खांदी नहीं हूँ, तो मैंने भी एक फुल्का ही खाना बस। लवप्रीत इधर इसका मसाला तैयार हो गया ना, भुन गया मसाला, लाल हो गया बढ़िया। इसके अंदर आलू पा दियो, मैं चल आलू बना लियो बस अपना आलू बना दिए। इससे दूध टकाना लगाऊंगी, धार काढ़ ली, बाली दवाऊंगी जौन सा पीने का, बाकी अपना ठहरा रखूंगी। देखूंगी, कल की चाह चूह आज तक रखना पड़ा ना, फिर इसी में फिर सारा दिन पहले बरतना, वो अपना इधर जौन सा पीना थोड़ा थोड़ा गर्म कर लूँगी। आटा गूंदूंगी, ये लेट हो गई सब में थोड़ी सी। फुलके तारने बस। पाँच सात फुलके सारे उतरेंगे। सिमरन क्या कर रही है? एक्सरसाइज कर रही हूँ। एक्सरसाइज कर रही है। इतनी पतली हो के कहाँ जा गया, हम भी उड़ जाएगी कभी। चल। कहाँ सिमरन? वो बरेंडे। अच्छा, इतने भी ना करा कदे, कदी हवा में उड़ जा। नहीं तो नहीं। कर रही है, 3-4 दिन हो गए, वो आ गई पतली। हैं, मन्नू कहा, "मम्मी जी कर, गोड्डे में हुआ ना, गोड्डे में करी, बट गोड्डे में करी, गोड्डे में हुआ।" ठंड में हुआ, ठंड में गोड्डे दुखा तो पैर दुखा, पीड़ा मार रही है। मन्नू कहा, "मम्मी कर दे, धक्के दे गणेश, गणेश का ले जा।" मैंने कहा, "मेरे पर नहीं होती, गर्मियाँ पड़ी पूरी करने की, गर्मियाँ में कर लेंगे।" मरे हूँ जा रे, ठंड में गोड्डे दुख रहे, पैर दुख रहे, बाह में पीड़ा मार रही है। पूरी गर्मियाँ पड़ी करने की, गर्मियाँ में करांगे। सिमी सो गई? सिमी, ले रेवड़ियाँ खा ले। ए सिमी, खाई गई इसने? पता नहीं जी, हो गया तो। मूंगफलियाँ खाई गई, बच्चे खाई है। ले तो भी ले ले। ना, मैं नहीं खाता। भाई, रोटी खा ली मन्ने, रोटी सबने खा ली, लास्ट में मन्ने ही खाई है। तो सब्जी बनी है ना बढ़िया, कल्ले आलूआं की सब्जी है ना, स्वाद बनी है। तो भांडे भी तो मेरे उरी रखे हैं। तो सिमरन ने खाई नहीं, सिमरन तो अपना पड़ गई, सो गई। सबने रोटी खा ली, मिर्चा सी लगी थी, मैं कहा एक रेवड़ी खा ली। लवप्रीत ने भी खाई, गच्चक खाई, मूंगफलियाँ खाई, एक एक रोटी खाई है। एक सिमरन ने तो खाई नहीं है, लवप्रीत ने खाई एक रोटी, डेढ़ फुलका मैं खाया। तो जी काम निबड़ गया, भांडे रह गए साफ करने, दूध नू बाली दवाई हुई है, इब जा करूँगी भांडे साफ। क्या बात, नींद आ रही है लवप्रीत नू, नींद आ रही है। 10 बजे उठा सौंदा, हैं? 10 बजे उठा सौंदा आज, धक्के ते ठाया मन्ने। मैं कहा, "भाई उठ जा।" जाड़ा है नहीं है, खाई जंदी नहीं है, जाड़ा रही नहीं है, जाड़ा मेरी टूट है। एक साइड की तो ही नहीं है। बूढ़ी हो गई। बूढ़ी तो नहीं हुई, खैर। बूढ़ी हो गई। ना, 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 बूढ़ी तो नहीं हुई हूँ, बूढ़ी नहीं हुई। एक साइड की तो टूट गई है नहीं, और एक साइड की खराब आ, खाई हुई आ। बस सिर मन्ने आज बहा नहीं, सवेर बहा था, सांझ बहा नहीं है। और रबड़ पाई हुई है, सुक्के बाल आ, उई खिंडे जा रहे हैं। सिल्की आ ज्यादा ना। सिल्की बहुत ज्यादा। हाँ। वो करवाई भी आ, क्या बोलना? बॉन्डिंग। हाँ। करवाई थी। कहाँ जी? क्या पता कहाँ करवाई। पार्लर में है। और को ब्याह नू करवाई थी। ब्याह नू। और चद नहीं करवावा दे। 15 साल हो गए ब्याह नू। 15 साल पहला कौन करवावा था? कोई नहीं करवावा था। 16 साल हो गए, साल की कटा रही है। हाँ, 16 हो गए, 16 हो गए, चल। चल, ये 17 में लग जाएगा। 17 में लग जाएगा। कौन करवावा था? 22 फरवरी ते। भाई देख, अपनी सालगिरह भी याद नहीं रब के बंदे नू। 12 फरवरी ते। 22 मुंह ते निकल गया, 12 फरवरी। अपनी याद भी नहीं है अपनी सालगिरह। अरे नहीं, डैडी ने ना बर्थडे का हो गया था अभी, आपका बर्थडे, बर्थडे भी नहीं। फरवरी में आपका बर्थडे। 22 मुंह ते निकल गया, 12 कहना था। किसका? मेरा। 14 फरवरी का। बर्थडे याद आ। अच्छा, फिर भी कद केक कूक लियावांगे, हैं? हाँ। मेरा बर्थडे मनावांगे, हैं? और? अच्छा। होटल में जा कहीं खाण रोटी। हैं? वहीं मनावांगे, हैं? मन्ने कदी नहीं अपना बर्थडे मनाया। मन्ने तो कदी पीछा नहीं मनाया। उरा तो क्या। पर इब जे न्याणे ल्याण लग गे, खाणे पीणे का मंगवाण लग गे। जद ने छोटे थे, जद भी नहीं करे करा थे। इब जने बड़े हो गए ना, ने जिस तरह अपने में मंगवावा, इस तरह ही मंगवावा। मेरे में मंगवाया कदी? डैडी का बर्थडे ही नहीं पता। बर्थडे नहीं पता मन्नू कद का। हम तो आधार कार्ड के हिसाब से चला अभी। 30 जनवरी का आधार कार्ड के हिसाब से चला। पक्का तो पता ही नहीं। पतियो नहीं किसी नू। उन्नू पतियो नहीं परा किसी नू भी। ताया कहा भी, ताए के हिसाब ते चल रहे, ताए ने जो लिखवाया। ताए ने तो 2 साल फालतू लिखवाए हुए। हाँ, वो जो उसने लिखवाया हुआ उसमें आधार कार्ड में, उस हिसाब से चल रहे हैं। बर्थडे भी बेचारा। चल, क्या बर्थडे, 1 साल घटा अपनी उम्र का, मनाना ना चाहिए, वही मनावा। मेरा बर्थडे आ रहा, चल। डैडी का भी आ रहा, उससे पहला तो मेरा आ रहा। हाँ, उससे सामने पहला काना का था। पहला, सबसे पहला तो मेरा रहा 30 जनवरी का। मेरा पहला 14 जनवरी का। हाँ, तेरा। 14 जनवरी का, मेरा फरवरी में, उसका 14 फरवरी का। इधर म्हारी लाडो भैया का 30 जून। इतनी गर्मी में, सिमरन का 30 जून में। लवप्रीत कह रहे हैं अब जा बर्थडे, लोहड़ी दे अगले दिन। सामा पहला काना का था। संक्रांत वाले दिन। सामा पहला। लोहड़ी? भाई, लोहड़ी वाले दिन तो वहां जाकर दाखिल हो गए थे हम 6 में। लोहड़ी वाले दिन 13 तरीक नू दाखिल हो गए थे पंचकूला 6 में। फिर अगला दिन होया था यो। न्यू कह रहे थे सगमा, न्यू कह जो लोहड़ी वाले दिन हो जांदा कहा, लोहड़ी वाले कर दे। लोहड़ी वाले कर दे। पर मैं कह रही, मैं कोई आन तो नहीं है इस चीज की। मैं सगमा कह रही थी, मैंने कहा, मैं कोई आन तो नहीं है इस चीज की भी लोहड़ी नहीं बाल दे। आया कोई आन, आया। पता नहीं कुछ होने आया। आन आया कोई, कह रही भी बाल दे नहीं है। जद अम्मा जीवा थी, जद भी नहीं बाले करा ते भी, इस तरह ही मत्था टेक ले करा ते चूल्हे में गेर का भी एक ओ बाला नहीं है ते इस तरह, जिस तरह बाला। पर हमें तो बाला तसले में। तसले में क्या हूँ, वो कर दे हैं बस। पाथियां तो लगावा, हाँ, पाथी फोड़ का ना, आग कर का तसले में, उसमें मत्था तो मत्था टेक लिया बस। उस तरह नहीं बाल दे हैं, जिस तरह बाला है ना अच्छी तरह। मतलब इकट्ठे हो का है ना, इकट्ठे हो का पाथियां लगावा, उस तरह नहीं बाल दे। उस तरह बस आ तसले में आग करके उस तरह मत्था टेक लिया, बाल दे। चाहे चूल्हे में टेक ले, बस उस तरह चूल्हे में आग टेक लिया करके। कोई ना कोई बात कह रही, पता नहीं जिस तरह करा ते कह रही, इस तरह मैं करूँ थी, और इस तरह ही हम कर ले हैं भाई। होनी कोई बात अम्मा और के टाइम होनी कोई बात, पहला बजुर्गों को पता होना चाहिए। बस मैं नहीं और खांदी। रेवड़ियाँ लियानी थी, गच्चक लियानी थी, मूंगफलियाँ लियानी थी। गच्चका तो खा ली, मैं बच रही हाँ, मूंगफलियाँ भी खा ली। जावांगी लोहड़ी नू। वधिया लगा वैसे ना, गुड़ वाली वधिया लगा, है ना, चीनी की आ, गुड़ की ज़्यादा वधिया लगा। चलो भाई, मैं मांजे मुझे भांडे, इस वीडियो का करा यहीं एंड। तो जी, आपने मिलांगे एक नए ब्लॉग में, तब तक के लिए राम राम। अगर आपको हमारा ब्लॉग अच्छा लगा तो कमेंट करना, लाइक करना, शेयर करना। सबको हमारी राम राम।